परोसिन के, चक्कर परोसिन के, चक्कर परोसिन के। ए जी, आज मैं कइसे लगत हों? आय हाय, का चक्कर औंधा मोला मुही डारे ना, मया के माला म बुही डारे ना। आहा, आज अतका जल्दी बन ठन के तैयार हो गे हस। कहूँ जात हस का? बइठ, बइठ। आ, बइठ, बइठ। हव जी, आज ना मोला सिनेमा देखे बर जाए के बहुत मन करत हे। चल ना, तहूँ जाके तैयार हो जा। अरे मोर दौना पान। हाँ? तोला जहाँ घूमना फिरना हे, जा सकत हस। तोला पूरा छूट हे। फेर एके निवेदन हे, मोला चले बर मत बोला कर भाई। काबर? तैं तो मोला बिहा के लाए हस ना, मोर पति परमेश्वर हरस ना जी। मोला घुमाए फिराए के, मोला खुश रखे के जिम्मेदारी तोर हरे। फेर मैं तोला कहाँ मना करत हों मोर काचा करौंदा? देख, तोला जो खाना हे, खरीद के खा ले। जोन तोला पहिनना हे, खरीद के पहिन ले। जहाँ घूमने जाना हे, जा, घूम के आ जा। बस एके रिक्वेस्ट हे वो, तैं ना मोला संग म चले बर मत बोला कर यार। काबर? तोला नइ बोलहूँ तो का पड़ोसी मन ला बोलहूँ? बात ला समझे के कोशिश कर मोर झांसी के रानी। वो सब मैं कुछु नइ जानों। तैं जा ना, अउ जाके तैयार होके आ। अरे यार, मैं नइ जाँव भाई। काबर? काबर नइ जाबे? अरे बात ला समझे करो। देख, मैं जब भी तोर संग कहीं जाथों, मोर भारी बेइज्जती होथे, समझे? अच्छा, तोला याद हे ना, मैं जब तोला बिहा के लात रहेंव बस में बिठा के, तो बस के कंडक्टर काय किहिस, "ए बाबा, अपन नाती ल कोन गांव में बिहाय हस?" मैं केहेंव, "भैया, ये मोर नाती नहीं हे, मोर पत्नी हे।" जम्मो बस के सवारी मन अइसे देखिस, जइसे मैं लइका चोर हूँ, तोला चोरी करके लेगत हों कहीं बेचे बर। सुन ना जी, ओमन का कथे, मोला कोई फर्क नइ पड़े। तैं जा ना, जाके तैयार हो जा। ओफो, एला कइसे समझाओं भगवान? हाँ, अच्छा सुन, अउ तोला याद हे, हम दोनों पिक्चर देखे बर गे रहेन। ऋतिक रोशन और ऐश्वर्या राय वाला, है नी? तो वो गेट कीपर देख के का किहिस? किहिस, "अपन बेटी ला लेडीज में बिठाओ अउ आप जेंट्स में बैठो।" समझे? मैं केहेंव, "भैया, ये मोर बेटी नहीं है, डौकी है।" तो अइसन घूर के देखिस, जइसे मैं आतंकवादी हूँ। मैं तोर संग जहाँ जाथों ना, भगवान, भारी बेइज्जती होथे यार। त का मैं तोर मारे घर में घुसरे रहूं? अरे रो मत, रो मत पगली, मैं तोला कोनो चीज बर कहाँ मना करथों यार? तोला जहाँ जाना हे अकेला जाया कर ना वो। नहीं, मैं अकेला नहीं जाऊं। महाराज, आए। ए महाराज। अरे रामू, आ बेटा। महाराज, महाराज, मैं बाजार जात हों, तोरो बर कुछ लाना हे का? धीर धर, धीर धर। आए। आइडिया, राजिन ल रामू संग भेज देथों, महूँ बेइज्जती ले बच जाहूँ। आ बेटा। हाँ? लाना तो कुछ नहीं रहिस हे। ठीक हे, फिर मैं जात हों। अरे, बात तो पूरा सुना कर यार। ले जल्दी बता। देख, बाजार ले लाना कुछ नहीं है, लेके जाना है। लेके जाना है? हाँ। कइसे महाराज? तैं का खेती वेती करत हस कि कोनो पोल्ट्री फार्म खोले हस? अबे खोला अंडा, कुछ नहीं खोले हों। वो का हे बेटा, महाराजिन ला बाजार लेके जाना हे, घुमाए फिराए बर। हाँ। अउ सिनेमा घलो दिखा देबे। का हे, घर में बइठे बइठे महाराजिन असकटा गे हे यार। अरे तो महाराज, ये सब काम ला तो तोला करना चाहिए ना। महाराजिन ला तैं लेके जा, घुमा फिरा, ओला गुपचुप खवा, सिनेमा दिखा, तैं कर ना गा। अरे मैं नहीं कर सकूं यार, बात ला समझ ना भाई। काबर, तोर तबियत खराब हे का? हाय, चल डॉक्टर करा जाबो, चल। तबियत खराब नहीं है, एला पकड़, लेके जा महाराजिन ला। मौका अच्छा हे बेटा रामू, महाराजिन संग पिक्चर देखे बर जाबे, ओखर संग चिपक के बइठबे, ओला अपन हाथ से गुपचुप खवाबे, वहू तोला अपन हाथ से गुपचुप खवाही। अरे वाह! अगर मैं तोला महाराजिन संग कहीं देखेंव, त तोर खाल नोच दूहूं। काय सोचत हस बे? महाराज, वो मालिक ला पता चलही तो वो तो मोर ऐसी तैसी कर दिही। तैं चिंता झन कर, ओला कोन बताही? अरे मैं कह दूं 4-5 दिन ले, मैं देखेच नहीं हूँ। ते महाराजिन ला ले जा। फेर, फेर। अबे फेर का, लेके जा ना भाई। त अइसे कपड़ा महाराज? अरे ओकर टेंशन का करथस, मैं मर गे हों का? ए ले बेटा, जा, एला पहिर के आ। अरे जा, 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 पहिर के आ, जा। जा, जा, जा। महाराजिन, बढ़िया जुगाड़ लगाए हों ना? हाँ जी। ओ मोर बात ध्यान से सुन। बाजार जाबे, बढ़िया घूमबे, खाऊ खजीना घलो खाबे, अउ सिनेमा घलो देखबे। सिनेमा? हाँ, फेर एक बात कहूँ महाराजिन, जल्दी घर आ जाबे। ये घर तोर बिन सुन्ना सुन्ना लगथे यार। महाराज। हाँ बेटा। महाराज। वाह बेटा रामू, मोर कपड़ा में भारी सुंदर लगत हस बे। मंगनी कपड़ा में तो मैं हमेशा स्मार्ट लगथों महाराज। अच्छा, अच्छा, ठीक है, लेके जा महाराजिन ला। महाराज, ये देखना का। अरे साले ठन ठन गोपाल, ए ले, पूरा 10,000 हे भाई, है नहीं? अउ ध्यान से सुनबे एती। हाँ, हाँ। मोर महाराजिन ला हाँ। घुमाबे, हाँ। सिनेमा दिखाबे, हाँ। गुपचुप खवाबे, हाँ। अउ कोनो गलती करे बेटा, हाँ। तो घेंचा ल काट दूं साले। महाराज, ते आदमी नो हस, देवता हस महाराज, देवता हस। तोर कारण आज मैं अतना महंगा कपड़ा पहिरे हूँ। तोर कारण मोर हाथ में 10,000 रुपया आए हे। वाह, वाह। तोर कारण मैं ह महाराजिन ला घुमाए बर ले जात हूँ। वाह। ते आदमी नो हस, देवता हस महाराज, देवता हस। एकर ले ज्यादा बड़े बेवकूफ कोन होही? एखर पैसा, एखरे कपड़ा, एखरे बाई, अउ ऐश करहूँ मैं हा। भगवान, ते अइसन मनखे मन ला ज्यादा सक्षम काबर नहीं बनाए हस? अरे, काय सोचत हस बे? कुछु नहीं महाराज, कुछु नहीं। आप तो देवता हो, आप महात्मा हो। हो गया, हो गया, हो गया। हाँ, हाँ। जा, जा महाराजिन, लेके जाबे। चलो महाराज। जा यार। कतका बढ़िया लगत हे जात जात। हे भगवान, पलाट लिस भगवान। एकर साथ जाथों भारी बेइज्जती होथे। बड़ा सुंदर डौकी हे मोर। ए जी सुनत हस? ए जी सुनत हस? अरे सुनत हस का? अरे, अइसे कभी हो सकत हे का कि मैं तोर बात ला अनसुना करंव? चल ले रंभा। मैं तोला गाय गरवा दिखत हंव, रंभा करत हस। रिसावत काबर हस? तैं तो मोर सचमुच के गाय हस, सीधी साधी, भोली भाली, मोर ख्याल रखने वाली, अउ ये घर ला सरग बनाने वाली, अउ मोला सरगवासी। का कहेस? अरे, कहे के मतलब हे, मैं मजाक करत रहेंव, काबर आवाज देत रहेस, बता। अरे, ये रामू बिहनिया ले निकले हे, सांझ होगे, भगवान जाने कहाँ मरत तेला। आय? त पहिली बताना रिहिस ना, हमन दुनों झन मिल के मस्त रोमांटिक मूड बना ले रेतेन। रोमांटिक मूड बना ले रेतेन। अतेक बड़ बेटी के बाप होके तोला एक कनिक शरम नहीं लगे? अरे लाज लगे ओला जेन होय डोकरा, मैं तो सदाबहार जवान हंव। अउ तहूँ कुछु कम नइ अस। जब तैं बन ठन के सज सवर के ए गांव के गली पारा में निकलथस ना, त ये गांव के टूरा मन आँखी फाड़ फाड़ के, फाड़ फाड़ के तोला देखथे। सिरतोन मा? वाह, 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 वाह। एकदम सही कहाथे बाबूजी। आपके यादव जी हा एकदम सही कहाथे। शादी के अतका बच्छर बाद भी आपके सुंदरता में कोनो कमी नहीं आए हे। चंद्रमा सही सुंदर आपके काया, अउ कोयली सही मीठ आपके बोली। आहा, चंदन के सुगंध सही आपके खुशबू कोनो ला भी पागल बना सकत हे। अबे धोती चोर, तैं मोर फदामा के खुशबू ला कब सूंघ लेस बे? छी, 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 छी। नीच आदमी के नीच विचार। अरे चंदन के खुशबू सूंघे बर धरे पटारे के जरूरत नो हे। ओकर खुशबू हा हवा में अइसने फैल जाथे। अरे कवि, बंद कर अपन पाठ ला। हाँ। अउ ये बता, हमर रोमांटिक सीन मा काबर तैं ग्रहण बन के आय हस? अरे क्षमा चाहत हूँ यादव जी, क्षमा चाहत हूँ आपसे, पर करंव का? भौजी हवय अतका सुंदर, कोनो भी अपन चीत ला भुला जाथे। अबे आय काबर हस तेन ला बता ना बे। रामू आइस कि नहीं? बटुक भैया, उही ला तो महूँ कहत हंव। बिहनिया के निकले हे, बाजार जात हंव कहिके, अभीच ले नहीं आए हे। आय, अभी तक नहीं आए हे। अरे जवान टूरा हे, 10,000 रुपया घलो दे हंव। साले कहीं मोर डौकी लेके नी भाग गे। तैं का सोचत हस बे उजड़ा चमन? कहीं तैं तो ओला नी भेजेस ना बजार? हाँ, नहीं, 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 नहीं। अरे हाँ। का हाँ नहीं, हाँ नहीं, सोच पाय के बता ना यार। अरे कहाँ ले बताओं? अरे मुंह ले बता, अउ कहाँ ले? यादव जी बिहनिया ले महाराजिन कहत रहिस, सिनेमा जाहूं, सिनेमा जाहूं। मोर मन नी रहिस भाई, रामू उंहचे खड़े रहिस। मैं केहेंव एकरे संग चले जा कहिके। अरे घूमे फिरे बर बोलत रहिस ओहा। मैं साले 10,000 रुपया घलो दे परेंव। अरे राम रे, करम फाट गे मोर, ये का अनर्थ कर दे बटुक महाराज। अरे का मैं मर गे रहेंव? अरे मोर साथ भेज दिए रहितेस।